मुझे बड़ी आनंद और खुशी अनुभव भइल कि जब मैं परमेश्वर के सामने खड़ा हूँ। हालेलुया। और जब मैं प्रार्थना करूँ, मोर प्रिय भाई बहन, प्रार्थना एक इतनी बड़का ताकतवर विषय है कि जो हमार मन, हमार दिल शांत से भेल दी। हालेलुया। आई प्रार्थना ही एकमात्र इस तरह के विषय है कि जो हमारे के परिवर्तन करे पड़े। हालेलुया। दूसरा कोई भी विषय नहीं। प्रार्थना ही एकमात्र इस प्रकार की बातें हैं कि जो हमारी जिंदगी के बदलाव करके एक नया और आशीषमय बनाए के रखी। हालेलुया। मैं शुरू में कहत रहा हूं कि जब हमरे मन रेगुलर प्रार्थना करा थी, रेगुलर अगर ईश्वर के सामने उपवास रहा थी, रेगुलर अगर ईश्वर के सामने उपस्थित होती, तो जरूर परमेश्वर हमारे जीवन के शरीर के बदलाए दी। हालेलुया। ये नहीं, हमने ये नहीं सोचा कि चुटकी मार ले मतलब सब कुछ बदल दी। हालेलुया। मुझे पता थी कि जादू इस शक्ति से इस तरह चुटकी मार ले, बदल दी। इस तरह कोई जादू भी रखे संसार में। इधर सोचा कि पैसा के पूरा इतना माने बनाए दिल वो जादूगार वाला, वो जादू नहीं कही है। हालेलुया। वो प्रैक्टिस कर कर के हाथ में प्रैक्टिस कर छी। उकरे पैसा है के जितना ओकर पॉकेट में बस उतनी ही निकला परी को। हालेलुया। हाँ, बस नजरबंदी भी नहीं। इन सोचा कि नजरबंदी कराते कोई भूत, मेडिकल भूत प्रेत शैतान के को पूजा कई रहे जे को माने नजरबंदी के देते। नहीं, नजरबंदी भी नहीं कही है, वो कर काला है। हालेलुया। मतलब प्रैक्टिस, जो पैसा इस हाथ में धैर्य लेकिन जना पड़ी इस हाथ में रही रही, बस और कुछ नहीं। ये नहीं कि गायब करके उनको पैसा के लाइन के दिखाए। Hallelujah, hallelujah, hallelujah. हम और प्रिय भाई बहन, कोई नजरबंदी नहीं होला, किसी प्रकार की नजरबंदी नहीं हुई। एक बार एक अम्बागान में हमारे जाए रही तो उस मेला में होत रहे, मतलब कि बहुत सारे के बिक्री करत रहे छोटे छोटे सामान गांव देहात से लेन के आदमी। तो मैं हुआ हमारे भी जाए रही अंदर में, एक व्यक्ति बड़ी अद्भुत रीति से पैसा के लुकाए देते। हालेलुया। एक एक रुपया को लुकाए देते और इन्हें से उन्हें कर देते। मैं से बहुत बार देख फिर भी धरे नहीं पाते, कैसे नहीं को कराते। एक 10 रुपये दिखाए लेकिन हाथ ऐसे खुला के दिल, बिल्कुल टोटली पैसा नहीं। किस तरह को कराते? इस सचमुच में नजरबंदी कर दी। हालेलुया। जब मोर नजर की मोर बांध कर दी है और पॉकेट की पैसा में रख दिल और दिखाई दी ना, मुझे दिख सकती। हालेलुया। मैं उस आदमी कहलो, भाई, मैं तो सीखे चाहत इस विषय, मुझे सिखाओ। कहा 200 रुपये लगे, लगा 200 रुपये। हालेलुया। देखा तो जी यहाँ ठेपी पीन है अंगूर इसी हाथ के कलर के। हालेलुया। ये चीज मुझे नजर में नहीं आवा। जब वो पैसा के देखा इस तरह देखा है, लेकिन जब ठेप पैसे करे तो यहाँ ठेपी के रख दे और वो ठेपी में सही दे पैसा, फिर पिलाए दे अपने और ऐसा देखा दे। हालेलुया। यही है। इना सोचा कि कोई जादू हुई तो जिंदगी में और इना सोचा कि कोई जादू हुई है जो ताबीज बहराए के दिखाते, जो बहुत सारे पंडित बाईद मन यहाँ कोड़ा एक यहाँ मूर्ति है निकला, सब अपना ही चीज है। हालेलुया। तो हर देखते देखते बना इस तरह प्रैक्टिस कर बड़ी स्पीड वो सब होएला। हालेलुया। वो व्यक्ति मुझे बताला, यहाँ पिन्हल रही इके यहाँ रख देवे पॉकेट में, फिर देखा अगर पॉकेट में सही देवे, फिर ऐसे कर देवे पैसा लेके, फिर पॉकेट में हाथ लेके आदमी तो ऊपरे देखत रहा, फिर यहाँ लेके पिन्हा देवे, फिर ऐसे कर देवे, पैसा के निकला देवे। हालेलुया। काम खत्म। और मैं कई बार कर लो कि आदमी के देखा भी दिलो पूरो जात पर की भी बुझाने की पर। हालेलुया। कोई नजरबंदी नहीं। हालेलुया। लेकिन ऐसे कोई जादू नखे, ऐसे कोई मेडिकल नखे, ऐसे कोई भी ऑपरेशन थिएटर नखे जो और की कंप्लीटली चंगाई मिल सके। ऐसे हजारों ऑपरेशन अनकम्प्लीट है, हजारों ऑपरेशन फेलियर है। हालेलुया। हजारों ऑपरेशन करके को वापस पूरे बोला मनुष्य के पास घर में मन के प्रार्थना करेंगे। हालेलुया। मैं जब दुनिया में कोई जादू ही समर्थ नहीं हुई। हालेलुया। ना कोई मेडिकल, ना भूत, ना शैतान, ना भूत प्रेत, ना कोई चीज अकस्मात हमारी जिंदगी के बदलाई सकी। इना सोचा कि ईश्वर बीमार में आहा, आई बड़ी विपत्ति में आहा, बहुत क्लेश में, संघर्ष में जीवन है। आई ही नहीं कि चुटकी मारते ही तो सारे प्रॉब्लम्स खत्म होएगी। परमेश्वर उस तरह कभी नहीं करेगी। Hallelujah, hallelujah, hallelujah. Bible बताए इसराइल मन के परमेश्वर मिस्र देश से छुड़ा के लड़ला, चाहे मन बंदी अवस्था में रहे, मन के काम तो कुरुआत रहे, मगर। रुपया नहीं मिलत रहे उमन के। उमन काम तो करत रहे 24 घंटा, लेकिन उमन के खाना ठीक से नहीं मिलत रहे। हालेलुया। हालेलुया। उमन के बेटी बहन के साथ में बुरा बर्ताव करल जाते रहे, उमन के बेटा के हत्या कर देवल जाते रहे, ताकि उमन सोचत रहे, उस देश के राजा जो फिरौन सोचत रहे कि इस देश में इसराइल वाली दिन बढ़ जमाए तो मोर हर एक राज्य के अधिकारी कर में कमजोर बन जाए। वही लेकिन हर एक लड़का, हर एक बेटा जो खत्म हत्या करल जात रहे, लड़की के रखल जात रहे विनाश करे के लगे। हालेलुया। चिल्लात रहे, परमेश्वर के कहा है, हमरे इस देश में बंदी बनाए करके रही जाए, बंदित्व अवस्था में आई, परमेश्वर हमरे के आजाद कर, मुक्त कर। चिल्लाए चिल्लाए करके मन दुहाई देत रहे। बाइबल बताया, एक दिन परमेश्वर के कान तक पहुंचला, जब ओकर निर्धारित रहे जितनी समय तक वह के उस देश में बंदी बने, परमेश्वर मूसा के भेजला कि इस दुनिया में, हालेलुया, और इसराइल मन के छुड़ौती के लगे। और ये नहीं कि चुटकी मैदलक और परमेश्वर उस मिस्र देश से किनान देश तक मन के पहुंच गया। 40 दिन कर डाहर के 40 साल मन के ही टेक पड़ला। क्यों? हालेलुया, हालेलुया। 40 दिन के डहार 40 साल ही ठलाए। हालेलुया। मुझे परत है, चुटकी में नहीं हो गला कि मन किनान देश फटाक से नहीं पहुंच गए। 40 दिन के डहार के 40 साल मन पैदल नहीं करे। क्यों? बाइबल कहे कि वो आदि मन के मन के कठोरता के कारण, अविश्वास के कारण, हठेली मन के कारण, हठेली जीवन के कारण। और बाइबल कहे, परमेश्वर मूसा के कहे, मूसा, घबरावे नहीं, क्योंकि मोर आदमी के मोर उपस्थिति के बताए चाहो ना। हालेलुया। मैं मन के प्रभु है को, वो मन के ईश्वर है को, वो बात की मैं बताए चाहो ना। चुटकी में हर काम नहीं हुई मन के भाई बहन। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। परमेश्वर तोहरे के बहुत प्यार करेला। परमेश्वर कभी नहीं चाहे कि तोहरे बर्बाद होबा, कभी नहीं चाहे कि परमेश्वर से तोहरे दूर जाबा। और मैं शुरू प्रेयर में कहत रहो, आज खुशी हुआ क्योंकि तोहर आंख से आंसू निकला थे। आज खुशी हुआ क्योंकि तोहर दिल में दर्द है। आज खुशी हुआ क्योंकि तोहर शरीर दर्द में बेकाल है। आज खुशी हुआ क्योंकि तोहर कमजोर रहा। आज खुशी हुई जवा क्योंकि बीमार रहा, क्योंकि बाइबल कहेला, परमेश्वर मन के निकट है, परमेश्वर मन के सामने रहेला, प्रभु मन के नजदीक है मोर प्रिय भाई बहन। हालेलुया। जो मनुष्य दुखिया है, जो मनुष्य पीड़ा में है, जो मनुष्य दर्द में है, जो मनुष्य भूख प्यास में है, जो मनुष्य के आंखों से आंसू निकला थे, जो मनुष्य के मुंह में बोझ है, उस मनुष्य के बाइबल का है, उस परमेश्वर उस मनुष्य के समीप है, वो लगन खुशी हुआ। हालेलुया। चुटकी मारले कुछ भी नहीं हुई। परमेश्वर आज जाने चाहते तुम्हारे दिल के बात का है। ये नहीं कि तुम्हारे आशीर्वाद पाओ, पीछे कहीं बैठ के पास तो नहीं जाओ। हालेलुया। तेरे चंगा हुआ के बादे कहीं जैसे के तैसे तो नहीं रही जावा। परमेश्वर जाने चाहते तो दिल के बात, मन के बात, अंतकरण के बात, ये मनुष्य का मुके छोड़ के दे। और प्रिय भाई बहन, परमेश्वर बहुत प्यार कर तोरे के स्नेह करेला, जिस तरह एक माँ बाप अपन बेटा बेटी के कभी विनाश करके नहीं देख चाहे ना। हालेलुया। मन के पासे लाखों रुपया रहले भी बेटा बेटी के हर ख्वाहिश के मन पूरा करे नहीं चाहे ना। हालेलुया। हर कोई भी माँ बाप इस तरह नहीं रह पाए कि ऊपर बेटा बेटी अय्याशी करवाए, नशा पिवाए या तो घुमाई, संसार में एंजॉयमेंट करवाए के प्रतिदिन के हजार हजार रुपया, लाख लाख रुपया उनके पॉकेट मनी कभी नहीं देवाए। हालेलुया। क्योंकि हर माँ बाप के मालूम है, यदि और बेटा बेटी, जवान बेटा बेटी के पैसा ऊपर पैसा मन के नहला ले गले, ओ मन इस तरह एंजॉयमेंट करवाए, इस तरह पवित्र जीवन गुजरावाए, इस तरह पाप में जीवन गुजरावाए कि मन के जीवन खत्म हो जी संसार में। हालेलुया। हालेलुया। और माँ बाप बहुत प्यार करें अपनी माँ बेटा बेटी के। हालेलुया। वह लेकिन कभी नहीं देख चाहे लाखों करोड़ों रुपया, कभी नहीं देख पाए बहुत सारे पॉकेट मनी, बहुत सारे रुपया मन कदापि देख नहीं पाए मोर प्रिय भाई बहन, क्योंकि वो मन के बहुत प्यार करें। सेम उसी तरह भाई, परमेश्वर तोहरे के प्यार करेला। परमेश्वर नहीं चाहे कि तोहरे परमेश्वर के भुलावा। परमेश्वर नहीं चाहे कि तोहर जीवन यात्रा नर्क के ओर। परमेश्वर कभी नहीं चाहे कि तोहरी जिंदगी बर्बाद हो, विनष्ट हो। हालेलुया। वह लेकिन हर चीज, हर विषय यूं ही चुटकी मारते साथ, यूं ही अदृश्यमय रीति से इस तरह के कुछ नहीं हुई। हालेलुया। मैं पिछले 15 साल से ईश्वर की सेवा करत हो, संघर्ष करत हो, युद्ध लड़त हो, प्रार्थनाएं, उपवास, कई निवेदन, कई तकलीफ, कई परीक्षाओं के सामने गुजर गुजर के अतिक्रम करत। हालेलुया। बात मोर जीवन के दृढ़ बनाए के रही को प्रभु के सामने। पर परमेश्वर के साथ अपने आप के जोड़ के रहिहो। हालेलुया। और हमेशा जुड़ के रहो। ये मोर सबसे बड़ा प्रतिज्ञा है कि मोर जिंदगी कर लगे। हालेलुया। क्योंकि मुझे प्रभु से रहना है, परमेश्वर के साथ जीवन गुजरना है इस संसार में। हालेलुया। और ना कोई धन के लालच से मुझे अपने आप के विनष्ट करेगा है, ना संसारी किसी लालच वस्तु के साथ में मैं अपने जीवन के इन्वॉल्व करके, प्रभु के त्याग करके मैं पापी मनुष्य जीवन गुजरे पर वो नामुमकिन है। हालेलुया। एक बार मैं पाप में जीवन गुजरते हुए अपनी जिंदगी बदलाए करके अब प्रभु यीशु क्रिस्त को अपना उद्धार करता मनाओ और मैं चला। हालेलुया। ये नहीं कि मैं प्रचारक के को चुटकी भर में प्रार्थना कर दिले, मैं प्रार्थना सुनवाई हुई जल मोर अपना पर्सनल जीवन के लगे। हालेलुया। प्रिय भाई बहन, मैं जैन हो कि परमेश्वर जो मोर जीवन के हित के, बस उसी चीज के ऊपर कार्य करी। जो चीज मोर जीवन के लगिन शांतिदायक है, जो मोर जीवन के आशीष के कारण है कि उस चीज के परमेश्वर मोर लगिन कभी कामी नहीं होती, लेकिन जो व्यर्थ के, अननेसेसरी, उस बातों के परमेश्वर मोर जिंदगी में कभी नहीं दी। हालेलुया, हालेलुया। और मैं शुरू में कहा था, आज प्रभु के सामने आहा मतलब उस तोहर पापों के जलाए दे। हालेलुया। आज प्रभु के लाइट के सामने आहा मतलब सारे दुखों के जलाए दे। आज परमेश्वर के सामने आहा, सारे बुरी स्वभाव के जलाए दे। आज प्रभु यीशु मसीह के सामने आहा, सारी बुरी योजना के जलाए करके राख करे, शैतान के हर एक जलती तीर को निझाए करके तुम्हारे जीवन के शांति और खुशियों में बदलाए। हालेलुया, हालेलुया। परमेश्वर के वक्त देवा, परमेश्वर के टाइम देवा, परमेश्वर के समय देवा। मोर प्रिय भाई बहन, परमेश्वर के अपना स्थान देवा, अपनी जगह देवा। मोर प्रिय भाई बहन, परमेश्वर के समय वक्त देवा, क्योंकि तोर के बनाए चाहते, तोर के सजाए चाहते, तोर के इंसान बनाए चाहते, तोर के आदमी बनाए चाहते, तोर के खुशहाल मनुष्य बनाए चाहते। हालेलुया, हालेलुया। जिस तरह ब्लेड के उपयोग एक छोटा सा बच्चा नहीं जाए है, उसी तरह भी मनुष्य है कि जो प्रभु के आशीष के उपयोग नहीं जाए है। हालेलुया, हालेलुया। बाइबल बताए, इसराइल आदमी के परमेश्वर लाल समुद्र पार करके लाला, जो लाल समुद्र के द्विभाग कर दिला। इस अच्छे चमत्कार काम के देख करके भी आगे जाए के क्यों मन पाप करे लगा? क्योंकि परमेश्वर को मन अच्छी तरह जाने के नहीं पाई। हालेलुया। वही परमेश्वर मन के स्वर्ग से मन्ना बरसा कर करके उन के खाए पिए दिला। हालेलुया। उसी परमेश्वर के विरोध में उन्हें गुड़गुड़ाए लगला, गुड़गुड़ाए लगला। हमरे तो एक मामूली से इंसान की जो परमेश्वर के लिए रही। बाइबल बताया, परमेश्वर रात्रि में आएंगे बंद करके चारों चौर घेर करके लेके जाते रहे और दिन में धूप के रोके के लगे बादल बन करके सूर्य के छेक करके जाता है। इतनी चमत्कार देख करके भी उमन के मुंह में गुड़गुड़ाए लगला है, मन कुड़कुड़ाए लगला है, मन निंदा करे लगला है परमेश्वर के। प्रभु आहे कि नखी, सवाल करे लगला है। तो हम एक मामूली सी इंसान है जो परमेश्वर के नहीं देखी ऐसा बस सुई है। हालेलुया। परमेश्वर तो के बनाए चाहेला, परमेश्वर तो के इंसान बनाए चाहेला। ऐ जो मांगा था तोहरी प्रभु के मालूम है, जो चीज खोजे आ हो परमेश्वर के मालूम है। ई ना सोचा कि प्रभु नहीं देखे। वो सब कुछ देखा थे प्रिय भाई बहन। बस तोरे उस काबिल बना, बस उस तरह परमेश्वर तोरे के सजाए करके एक इंसान बनाए चाहते। हालेलुया। प्रभु के सामने कोई चीज असंभव नहीं है, कोई चीज इस तरह नहीं कि तोहर लगे देख नहीं पारी। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। बहुत सारे आदमी है कि प्रभु से ऊपर विश्वास, भरोसा स्थगित रखे नहीं पड़े। हालेलुया, हालेलुया। मैं पिछले सप्ताह का इस लॉकडाउन में प्रार्थना विनती बंद हो जाए कर कारण से बहुत सारे घर में जाओ ना, ये बड़ा बड़ा ताबीज लटकल है। हालेलुया। उन जगह में अरवा चोर बांध के रही है लाल सूता। मैं कुछ नहीं का है ना, हमरे विनती कर ली कुछ होते।